मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस सुकमा जिला के दौरा। सुकमा के ज्ञानोदय परिसर पहुंच के स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल के करिस लोकार्पण। बस्तर से लगे छत्तीसगढ़ के सीमा से दर्दनाक हादसा के खबर आहे आघू। अनियंत्रित होके पेड़ से टकराइस पिकअप, नौ लोगन के होइस मौत, 25 घायल। रायपुर के खम्हारडीह म पूर्व मंत्री डीपी घृतलहरे के पोती अउ बहू हत्याकांड सुलझिस। 25 लाख मांगे म नइ दिहिस त दूनों नंदोई ह कर दिहिस हत्या। आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। राजनांदगांव के जीई रोड म एक गैस टैंकर के पलटे के खबर आहे आघू। घटना के बाद आसपास के इलाका मन म दहशत के माहौल। 1 किलोमीटर के इलाका ल कर दिए गए हे सील। बिलासपुर पुलिस ह ऑपरेशन मुक्ति अभियान के तहत रायपुर बिलासपुर हाईवे म घेराबंदी कर छह गांजा तस्कर मन ल करिस गिरफ्तार। आरोपी मन के कार ले 120 किलो गांजा करे हे बरामद। जब्त गांजा के कीमत लाखों म। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह दंतेवाड़ा म मुख्यमंत्री के कार्यक्रम म शामिल होए जावत ग्रामीण मन के मौत म जताइस शोक। मृतक के परिजन मन ल 25 लाख आर्थिक सहायता देहे के करिस मांग। कोंडागांव म 25 स्कूली लइका मन मिलिस कोरोना पॉजिटिव। सब्बो लइका मन मोहल्ला क्लास म करत रहिन पढ़ाई। लइका मन ल करे गइस आइसोलेट। सूरजपुर जिला म तीन तलाक के पहिली मामला आहे आघू। आरोपी ह पहिली चाकू ले अपन पत्नी के काटिस नाक, त पत्नी गइस मइके। एक बछर बाद अब पति दिहिस तीन तलाक, पुलिस तीन तलाक के करिस केस दर्ज। राजनांदगांव जिला म सद्भावना क्रिकेट लीग के होइस समापन। क्रिकेट लीग खेले गइस पब्लिक, प्रशासन, पुलिस अउ प्रेस के बीच। 5 दिन चले ये B4 cricket league म फाइनल मैच पुलिस अउ प्रेस के बीच खेले गइस, जेन म पुलिस विभाग के टीम ह बनिस विजेता। समापन समारोह म छत्तीसगढ़ खनिज विकास निगम के अध्यक्ष के समेत जम्मो पत्रकार मन रहिन उपस्थित। कोरबा के उरगा थाना क्षेत्र के ग्राम जमनीपाली म एक युवक के लाश लवारिस हालत म पुलिस करे रहिस बरामद। हत्या के होइस खुलासा। पुलिस ह मृतक के मोबाइल लोकेशन के आधार म मध्य प्रदेश सीधी जिला निवासी प्रवेश मिश्रा अउ सूर्य प्रकाश ल करिस गिरफ्तार। शव रोड के किनारे मिला था, जिसके सूचना मिलने पर तत्काल थाना प्रभारी की टीम, एफएसएल की टीम और डॉग स्क्वाड की टीम मौके पर उपस्थित हुई थी। यहाँ जाकर पूछताछ करने पर मृतक का जो पहचान है सोनू कुमार के कुसमुंडा निवासी आदर्श नगर के रूप में हुआ। इसके संबंध में अत्यंत बारीकी से, क्योंकि घटना स्थल रोड से किनारे था और जो चोट है वो डॉक्टरों के द्वारा भी प्रथम दृष्टया पीएम के दौरान एक्सीडेंट का भी चोट होना भी बता रहे थे, इसलिए प्रकरण को अत्यंत संवेदनशील और गंभीर मानते हुए आदरणीय एसपी सर के द्वारा इसमें विशेष विवेचना करके लगातार बारीकी से सभी पहलुओं को देखने के लिए निर्देशित किया गया। कोरबा जिला म पल्स पोलियो अभियान के प्रथम चरण म 0 ले लेके 5 वर्ष तक के लइका मन ला पिलाए गइस दू बूंद जिंदगी के। जिला म 1,72,900 लइका मन ला पोलियो पिलाए के रखे गए रहिस लक्ष्य। में जिला स्तरीय शुभारंभ किया गया, जिसमें मुख्य अतिथि शहर के प्रथम नागरिक आदरणीय श्री राजकिशोर प्रसाद महापौर जी थे। जिले में इस संबंध में व्यापक तैयारी की गई है, जैसे कि जिले में कुल 1,72,900 बच्चों को इस वर्ष पोलियो का ड्रॉप पिलाया जाएगा। राजधानी रायपुर के चूनाभट्टी इलाका म एक नवजात शिशु के लाश मिले ले मचिस हड़कंप। नवजात लगभग 7 ले 8 महीना के बताए जावत हे। सूचना के बाद पुलिस मौका म पहुंच के जांच म जुटिस। जांजगीर थाना क्षेत्र म रिश्वतखोर एएसआई के शिकायत मिले के बाद एसपी ह तत्काल प्रभाव ले करिस सस्पेंड। निलंबित एएसआई आरपी बघेल के पाछू दिन रिश्वत लेवत एक वीडियो सोशल मीडिया म होए रहिस वायरल। ट्रक ल छोड़े के एवज म लेहे रहिस 30,000 रुपया के रिश्वत। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह केंद्रीय बजट ल बताइस निराशाजनक। कहिस, केंद्रीय बजट लाए गए हे चंद पूंजीपति मन बर, गरीब मन बर ए बजट म कुछु भी नइ हे। सिर्फ पांच राज्य मन के विधानसभा चुनाव के मद्देनजर लाए गए केंद्रीय बजट जमीनी वास्तविकता ले हे कोसों दूर। रायगढ़ के पूर्व विधायक अउ कद्दावर भाजपा नेता रोशन लाल अग्रवाल के उपचार के दौरान दिल्ली म होइस निधन। ये खबर ले इलाका म हे शोक के माहौल। फर्जी फेसबुक आईडी के जरिए महिला मन ला फंसा के ठगी करइया विदेशी युवक ला रायपुर पुलिस दिल्ली ले करिस गिरफ्तार। आरोपी अब तक सैकड़ों महिला मन ला अपन शिकार बनात हुए कर चुके हे लाखों के ठगी। राजधानी के राजेंद्र नगर थाना प्रभारी विशाल कुजूर ला डीजीपी डीएम अवस्थी ह करिस निलंबित। पुलिस मुख्यालय ले आदेश होइस जारी। जारी आदेश के मुताबिक कर्तव्य म लापरवाही बरते के कारण करे गए कार्रवाई। थाना क्षेत्र म अवैध शराब भंडार, परिवहन अउ तस्करी म नियंत्रण नइ करे के कारण डीजीपी करिस कार्रवाई। संसदीय सचिव अउ विधायक विकास उपाध्याय भाजपा ऊपर लगाइस आरोप, कहिस जिम्मेदार अधिकारी तत्कालीन भाजपा सरकार के शीर्ष नेता मन ले मिलीभगत कर राज्य लोक सेवा आयोग समेत कुछ विश्वविद्यालय मन म फर्जीवाड़ा कर कांग्रेस सरकार ल बदनाम करे के रचत हे साजिश। अइसे अधिकारी मन ल चिन्हित कर उनकर खिलाफ एफआईआर दर्ज कर हटाए जाए पद ले। पूर्व विधायक रोशन लाल के निधन म प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय समेत भाजपा नेता मन जताइन शोक। रायगढ़ के वरिष्ठ भाजपा नेता, पूर्व विधायक अउ प्रेस क्लब रायगढ़ के संरक्षक, दैनिक जनकर्म के संपादक रोशन लाल अग्रवाल के गुड़गांव के वेदांता अस्पताल म होइस निधन। पाछू दिन पूर्व कलेक्टर अउ भाजपा नेता ओपी चौधरी के इहां सीढ़ी ले फिसले ले आए रहिस गंभीर चोट। ओकर निधन ले मुख्यमंत्री भूपेश बघेल, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह समेत कई प्रमुख लोगन मन करे हे शोक संवेदना व्यक्त। ए खबर ले पूरा रायगढ़ जिला हे शोकमय। कोरबा म केंद्र सरकार द्वारा पारित कृषि कानून बिल ल वापिस लिए जाए के मांग ल लेके जिला युवा कांग्रेस नेता मन के द्वारा ट्रैक्टर मार्च अउ बाइक रैली निकालिस। ये रैली ह इमली डुग्गू गौ माता चौक ले टीपी नगर चौक होवत हुए कोसाबाड़ी चौक पहुंचिस, जिहां हजारों के संख्या म युवा नेता मन विरोध प्रदर्शन करिन। कानून के विरोध में पूरे देश में युवा कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष जी के नेतृत्व में युवा कांग्रेस के साथियों द्वारा विरोध प्रदर्शन किया जा रहा है। उसी तारतम्य में आज कोरबा जिला युवा कांग्रेस के द्वारा भी कोरबा में ये प्रदर्शन और ट्रैक्टर रैली के माध्यम से हम सभी ने विरोध करने का एक कांग्रेस की कोरबा जिला इकाई द्वारा केंद्र सरकार के जो नया कृषि कानून है, उसके विरोध में ज्ञापन सौंपा गया, जो राज्यपाल के नाम का है, उसे शासन तक पहुंचाया जाएगा। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के साथ।